वो
नज़रत है अली मुझे आखिर में अन्यारत जमिला मुझे ज़ैनब रोई बेचारे अम्मा दुआ गुरशल मदीनो करत थी अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़ी महकम किताबिल अज़ीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम व उज़्लिफ़तिल जन्नतु लिलमुत्तक़ीन ग़ैर बईद सलवात अली मोहम्मद की ज़ात-ए पैगंबर वाजिबुल एहतराम और साहब चंद लहजा बसन इस्माइल वली का मुहर्रम जो चंद दिसी जवान मौला मोहम्मद तकी रोन शुरू करो रज़ा मौला पूछे इसको पुत्र इन्हों जो रोई तो चला वो हुसैन याद आया सैयद और ताज हिस्से जो मसाइबा जवान मौला रोई तो बाबा अजदादो हुसैन ने दादी ज़हरा याद आई मौला पूछे इसको पुत्र किया रोई मौला तो चले बाबा रोवा इंदलाई थोड़ करी 95 दी दादी सार खड़े किया इंसान जी एक पसली जे करे टुटी पवे त सार न खणी सघंदी सैयद वेठा होते तरा बीबी वसीयत में गुड़ जुमलो चयो हो या अली सल्लम औलाद इला क़यामत ते मुझे औलाद के सलाम भेजा सैयदुल्लाह उलमा शेख वहीद साहब के कुछ अकीदत साहिल ताजुल बीबी पाजे औलाद के विसारियो कोने साईं जुमलो चयो तो या बेबी पांजे औलाद के बुधाण थी चाहे तवाजी ॾाढी बुरी काथे या मारी हुई दुनिया में हर मक़बूल जे कातिल जो नालो मानो खड़ी हो सके सैयद एडी गरीब ज़हरा जे कातिल जो नालो अॼु बि मानो खड़ी नथो सके ग़ालिब जो जुमलो तो मौला रज़ा तो गरीब आई परदेस आया पर रतन जो हरम वसे थो गुरबत निशनी दे एक दफो बकी आज एडी गरीब ज़हरा जो अद में जी कब्र वसत खुदा जे आवाज में खबरे वाले हुसैन दे बुझाए बस बचा अल्लाह साईं वदीजा वणे वारो शलकाई बाप मुरीद जवाब शलकाई बाप औलाद जैसा होना बार है औलाद में जे एक दिया हो जैसे ये आई लता जो नबी कौन रोई चयो हो या अली मुझे ज़हरा की बारत करी इन जो को भाव को अजर उम्मत एड़ो दिनो बीबी के जितना ये जिंदा हुई पुत्र को मोह लेकर माता को पूछा तो खोमो को देख दे पाले बाप हो जाए अम्मा मोह लेकर शबीर मोला पूछा तो अम्मा चेवर छोड़ कर बैठिया ईरान में बेहतर यार मदीना सैयद मुर्तज़ा जे तो माता जब कयम तभी भी पुत्र को मोह छोड़ लेकर आयो तो हज़रात अभी तकुल बाप जो सैयद तकुल बाप जो तो हैरान तुम तने जने के बीबी के कारे लिबास में जो चेती पुत्र मुर्तज़ा तो के कोई सबूत न मिले बात मुझे चेहरे ते छाछ जुल्म थियो
मां अन्या चेहरो लिखायो थी वठा क़यामत जे ॾींहुं ईंदसि चवंदसि या अल्लाह पुछी ॾे त मां बाबे जी उमत जो ॾोह कयो खुदा मुंहिंजे मुताला ते पंहिंजा नशराबाद रखे वसीयतूं कंदे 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 बीबी जुमिलो चयो अॼु खां 5-6 साल पहिरियां जॾहिं हिन शहर जी बेहतरीन हस्ती सैयद गदा हुसैन शाह हो अल्लाह ताला मुझे जन्नत में अला मर्तबो जगह दे इन्हीं थियो खुतबे का बाद में साईं हुकुम करता बाबा हाणे बस साईं जे बट जुमला पढ़ अज में इन्हीं माहौल जे करे ठीक पियो आहे बस 4 जुमला ॿुधो यकीन है किथे न किथे उन हस्ती जो रूप आयो वेठो वसीयतूं थी कंदे चयो या अली हुसूर जी तो मुझे बाहों का कपड़ो में हटा मां सवेल जुमलो चयो तो फिक्री मसलो आहे शोभर ज़ौजा के गुस्सो नहीं थी सघे जनाब अस्मा ते चयो मां पहिरियों दफ़ो अली जो कोको ॿुधियो ज़िंदगी में पहिरियों दफ़ो मां अली जो रड़ियूं ॿुधियो ने मां पुछो मां यानी तो जो बहादुर रोई छो थो रोए उनको लफ्ज़ कोन निकरंदा जॾहिं अली रोईंदे मूंखे जो अस्मा मां ॿुधाए नथो सघां उनर इला जबया अच पाण अची ज़हरा जे बहू माफ़ कंदो लफ्ज़ लिखियो आहे पर्दे में पढ़ंदुसि अस्मा थी चए जीअं मां आयुसि मां ॾिठुमि कान ते ज़िद यद या बेसदर पासे ते हथ अथसि पर हथ जी खल में साह कोन जॾहिं मां जे मथे हथ खे न खयो तां करे चए बीबी ॿुधाए त सही 95 ॾींहं हथ तो ते रखियो कीअं मजलिस साहब तो लिखे इन अली सबअत अक़फामिल्लाह हिकु न सैयदो 7 कफ़न जो चादर अली तब्दील कयो मज़लूम कहिड़ी आहे सैयदो 7 चादर अदबी थी जेके ने खुल पड़स एतरो मिलो तेरे पेरी चादर अली तब्दील कई पीट ने बड़ी उम्मत जा जेतरा मारे रहमत आज़ाद सती चादर अली मटाइण जो इरादो कयो बीबी न हलाया अली हाणे न वठा कबर पे वञी बाबे खे चकर बाबा तुंहिंजे वक़्त मारियो एतिरो अली 7 चादर तब्दील सदे अमीर मौला जुमलो चो हसन हुसैन ज़ैना उमे कलसूम अचो मां समिलो जब जुमलो पढ़ियो सब आया शबीर मौला उतिया जिते मां जा कदम हस ज़बान मां जे कदमन सा बस कई चवे चादो या उम्मा हो कलमनी क़बल अन असअदरु बि अम्मा और मुझे मिठी अम्मा तुलो जो मुसा गाना वरना मां अॼु मरी वियो तुलो जो मुसा गाना वरना अॼु हुसैन मरी वियो वरना 95 ॾींहं जेको हथ बि पासे त न खयो हो न फहदत वतदत अदत यदहा ॿई कफ़न जा बंद खुलिया हथ मथे आया आवाज़ ॾेई चए हली आओ करबला जा ग़रीब हुसैन तस्वीर ॾाढी भली मिली आहे अॼु जीअं हुसैन मौला मां सां मिलण आयो करबला में वरी सकीना जॾहिं ज़ख़्मी शबीर मौला खेमे खां निकिती उते आई जिथे बाबे जा ज़ख़्मी कदम लबर खे चवे या अब तो मुंहिंजा ग़रीब बाबा मूंसां ॻाल्हाई नथो बाबा मुखो कुछ न मां खेमे खां वठी तो ते पहुती कीअं केतर बाबा मूंखे मारियो आहे रस्ते में पर मां तोखे छॾे कान वेंदुसि ज़ख़्मी हालत में शबीर मौला उथियो हथ खोले तो चए हली आ मुंहिंजे सीने ते समण वारो जैसे ते अची थी सघी वेझो थी मां तोखे हा सां लाहियां मां सां मिलराए अली ज़हरा खे खणी हलियो
देखो बड़ाई जुमला तो चंद कदम जो हल्या मौला फरमाए था हसन लाल लगे तो कान्याणी पोया रोई थी इमामे हसन फरमाए था बाबा या पोया अचन वारी मुझे भेड़ ज़ैनबा जिया ज़ैनब जो नालो मौला बुदुआ फरमाए था ज़हरा जो जनाज़ो ज़मीन ते रखो इमामे हसन पुछंदा बाबा दफनाइणो ताकते आहे चौथा रखरायो मौला रोईदा फरमाए हसन लाल ज़हरा के पोखड़ो पे ज़ैनब के घर छड़े जी अख में गोड़ो आयो ज़ाहिरी बीबी जी उम्र 5 साल 3 महीना चादर पातल दस नंढड़ा हथ बंदी चढ़े बाबा मदीने जो शहरा बाबा तू गदा भायर गदोन छोटा मोटायो मौला फरमाए था ज़ैनब पुट दिस मदीने जा चराग करन तो बाबा पहुंचा है अली रोई तो फरमाए ज़ैनब बचड़ा बाहर न आ मदा के जी नजर तुझे कद ते पजी वने जेतरा वेठा हो सब चौया अली अज ज़ैनब जे कद ते नजर बर्दाश्त न तो करे लख सलाम असांजा सैयद सज्जाद ते हो जे कोई लखन जो मजरो शराबी शराब ब्या पियन एक ॿिए खां ॿिया पुछनि ॾसियो हिननि में ज़ैनब के औलाद जुदा हुक्म रे ज़हरा ते हो जाए बस हिकु ॿियो जुमिलो रोइण वारो मौला सैयदा खे दफ़नायो मोटी जो अचनि घर 3 ॾींहंनि खां बाद में फिज़ा रोई थी चवे या अली अॼु उजड़ी वियो मौला रोई था चवनि फिज़ा भेण उजड़ी त तॾहिं वियो आहे जॾहिं ज़हरा घर छॾे वई आहे अॼु छा थियो आहे रोई थी चवे या अली 40 बदमाश फेल खणी ज़हरा जी क़बर ॻोल्हींदा था जिया मौला लफ्ज़ ॿुधा रोइण वारा मौला पीले रंग जी अबा पाए ज़ुल्फ़कार खणी घर छॾियो हिक ॿिए हया खे गिरेबान में हथ विझी अली तो पुछे छा कंदो तो वञी तूं ॼाण रिवायत ॼाणे मन ओंड चवे अली तो ज़हरा लिकाई आहे क़बर मां ॿाहिरि खणंदो मांसि जीअं मौला लफ़्ज़ ॿुधा हक़ ॾेई थो चवे